आज हनुमान जी महाराज समझ गे, ये तो सरस्वती माता के कृपा हे, जोन एकर बुद्धि ला फेरे, तभे ये अंते तंते गोठियात हे। काल मोर नइ आहे, काल तोर आहे। यातुधान सुनि रावण बचना, लागै रचै सोई मूढ़ रचना। ये संसार में जो होथे भगवान की कृपा से होथे, नहीं दाई हो। तभे तो राम ला होना रहिसे का राज तिलक, लेकिन होइस का, रातेच भर में पलट गे। जे राम के कल राज तिलक होने वाला रहिसे, वो राम के कल का हो गे, 14 वर्ष के वनवास होइस। अउ ये सब काकर होइस? तो वही समय इहीच माता सरस्वती ओकर सहायक रहिस ना। जेन सरस्वती हा अपजस के पिटारा ल काकर मुड़ी में डार दिस? मंथरा के। अउ मंथरा काकर में डार दिस? कैकई में। अउ कैकई में डारिस तहाने दू वरदान मांगिस, नहीं दाई? आज ठीक वइसने माता सरस्वती कर बुद्धि में हे अउ वास्तविक में सबके हृदय में राम बसे दाई हो, लेकिन आज तक वो राम ला हमन हा पहिचान नहीं पाहन। सबके हृदय में बसे कि नहीं बसे? सबके राम हृदय में जब तक राम के वास हे, परमात्मा के वास हे, तब तक हमन जीवित हन। अउ जे दिन राम निकलही ना, वो दिन का हो जथन? मृत हो जथन। लेकिन आज तक ओला नहीं पहिचान, अइसे कथन तहू कोई बड़ी बात नोहे, है ना? काबर? हरि अनंत हरि कथा अनंत, या विधि गाही सुनही सब संता कथा। जेकर पार ला रुक्मणी जोन कृष्ण के संग में रिहिस, तउनो नहीं जानिस दाई हो, त हमन कहाँ जानबो, ले न बता ना। बताथे, एक दिन होथे का, भगवान कृष्ण ह रात का नहीं, अब 10-11 बज गे रहय। अब रुक्मणी एती इंतजार करत हे, दीदी मन देखत रथे नहीं, भैया मन काम में जाय रथे या कहूँ घूमे फिरे जाय रथे, त कतका बेर आही वो, खाबो, आही त खाबो कहिके देखत हन, अइसे कहिके। अब भगवान राम ह, कृष्ण भगवान हे, त उहाँ रात में आथे, देर रात्रि से, तो रुक्मणी ओला भड़कथे जोरदार, कहे, "इही तुहर मन के आए के बेरा ए? यहाँ त अभी आथो सरी रात का, अब तो मन ला खवाबो, त तोर लइका मन ला खवाबो, त हमन खाबो, त पूरा रात पहा गे, सुतबो कतका बेर?" भगवान कृष्ण कथे, "तेहा दू झन ला खवा हस, तेला गना डरेस, अउ मैं अतेक बड़े विश्व ल खवा कथों त," कथे। त रुक्मणी माता का कथे, "वाह, बिलवा चमगेदरा, तोर चाल ला नी जानत हों। रोज के एक थारी देथों, तेला दोंदर भर के खाथस, कोनो दिन दू ठन दाना ल देवत नी देखेंव आज तक। अतक दिन होगे, अउ बड़ा विश्व ल खवा कथों कथस।" सबके सेपरेट नाम रथे दाई हो, कइसे कथे नी, प्रेम अउ जंग में सब कुछ जायज हे कथे। दीदी मन घलोक प्रेम से नाम रख रथे नी भैया के। कोनो कोनो अक्सर कहीं कहीं कोनो गुड्डू के पापा कथे, त कोनो अउ कहीं कथे, है नहीं? त कोनो जकही अइसे कह देथे, चुप जकही, कोनो कथे जकहा अइसे कह देथे। प्रेम में सब जायज हे, सबके सेपरेट अलग से नाम रथे गा। भगवान के घलोक नाम ला हमन राम राम कथन नहीं, अउ माता सीता ओला रघुराई अइसे कहे। अउ भगवान राम काय कहे ओला, हे प्रिय अइसे कहे। त सबके सब अलग से नाम रथे, है नहीं? तब ओला कथे, "सरी रात कन आथस, अउ वहाँ विश्व ल खवा कथों कथों, अतका दिन तो होगे बिलवा गतर के, एको झन ल खवावत नहीं देखेंव, कब खवास ले त बता," कथे। अउ वो दिन तो रात ह बीत गे, जइसे तइसे सुत गे, लेकिन माता रुक्मणी तो मने मन में सोचत हे, कइसे प्रकार के एकर परीक्षा लेंव, कइसे प्रकार के एकर परीक्षा लेंव। अब सुबह कन होइस तहाने, जइसे हमर दीदी मन दुवार अंगना ल बहारथो, तइसने बहारत रहय दाई हो। अब बहारत बहारत गिस त देखिस का भूरी चांटी के रेम ह लगे रहय। अब भूरी चांटी के रेम लगिस तो अब रुक्मणी देखिस त सोचथे, इही अच्छा समय हे। त का करिस, एक ठन काजर के डबिया पहिली गोल वाला आय दाई हो, आजकल तो वो पेन वाला आ गे ददा, का कथे हो, आजकल नइ कथे हमला केहे ल घलाक नइ आवे। एके घाव अइसे बिना देखे लगा डरबे, तइसने वाला काजर उतर गे। अब पहिली गोल वाला डब्बा रहय, त एक ठो माचिस काड़ी मंगातिस, माचिस काड़ी लात वो, तब अइसे करतिस, त ओला हाथ में हेर के अइसे लगातिस, तब लगातिस। आजकल तो फैशन के जमाना हे ना, पूरा दुनिया फैशने में मर गे हे आधा। त वो काजर के डबिया में छै ठन भूरी चांटी ला रुक्मणी माइया हे तउन धर लिस। अब छै ठन भूरी चांटी ल धर के एकदम अपन अचरा म गठिया लिस, अउ एकदम अचरा म गठिया के ओला अपन कनिहा म खोंचत हे, जइसे हमर दीदी मन खोंचथे कहीं कुछु ला, कहीं कुछु खेत जाथे ते मन कई झन। कहाँ रे दीदी? जान डरे हे हाँसत। कहाँ रे? हाँ रे, मोर गुड़ाखू डबिया। कोरोना काल में देखे ल मिले रहिस हे नहीं, 5 रुपया के मंजन डब्बा 50 रुपया में हो गिस। तभो लोगन लेवइया कमी नहीं रहिस हे। हमर घर एक झन पड़ोसी आ रहय, हमर सास कर मांगे बर, "एकेच कन दे देतेस काय काकी, मोर पेट ह मोट मोट लागत हो," अइसे। हाँ, देखे के लेके वइसने जम्मो धर लिस, एकदम कनिहा म खोंच ले हे, कहाथे, "आ जा ले ले बिलवा, तब तोला बतावत हों।" अब ओकर डर के मारे भगवान धकर लकर आगे। दीदी मन ला भैया मन डराथे नहीं हो। डर्राथे ना? डर्राना चाहिए। दीदी मन हा भैया मन ला डर्राय अउ भैया मन दीदी मन ला डर्राय, एक दूसर ला डर के चलथे नहीं, एक दूसर के मान सम्मान करथे नहीं, ओकर घर में सुख शांति अउ लक्ष्मी के वास होथे। एक दूसर ला डर्राना बहुत जरूरी हे। दूनों के तालमेल जमना चाहिए, तब घर में सुख अउ शांति अउ लक्ष्मी के वास होथे। डर के मारे कृष्ण भगवान आगे, कथे, "रुक्मणी, अब्बड़ भूख लागत हो, जल्दी खाना लगा देते।" अब खाना ल निकालिस, अब जइसे खाना ल धरिस नहीं, टप ले ओकर मरवा ल धर लिस। कहे, "रुक, रुक, रुक, कइसे खावत हस?" कथे, "बने त खावत हों, हाथ में धर के खावत हों।" कथे, "वाह, काली कइसे कहे रहे हस, पूरा विश्व ल खवा के आत हों, अइसे कहे, अउ आज कइसे खावत हस?" कथे, "त खवा डरे हों।" कथे, "वाह, कोन ला खवा हस? ले त बता, बने सोच ले।" कथे, "मैं बने सोच डरे हों, कोन बाँचे हे तेला बता।" कथे, त अपन कनिहा ल निकालथे, अउ ओला देखावत जम्मो, "देख ले," कथे। अपन नइ देखे, निकालिस अउ ओला "देख ले," कथे। भगवान ओकर डाहर ले कथे, "ते देख।" ओ कथे, "मैं धरे हों त नइ जानहूँ।" "ते देख," कथे। ओकर आगू म फेर टेकाथे, "बने देख ना," कथे। देखथे त, "हाय, ये कइसे होइस होही दई, ये कइसे होइस होही दई?" अब बिचारा भगवान ला बिलवा चमगेदरा कहि डरे हे, अब भुलवारना हे त काय कहाथे? काय कथो दीदी हो भुलवारे बर? "ए कइसे होइस होही जी?" अइसे कहाथे। "ए कइसे होइस होही जी?" दीदी मन कथे, "नहीं, मइके जाना हे, मुक्का पायल टूट गे हे जी, मोर बर ले देते का? अइसने कइसे जाहूँ जी?" भुलवारे बर घलोक बड़ तरीका गा। तभे त माया दीदी मन ला कथे का, ममता के मूरत कथे, हे ना? ममता के देवी कहे गे हे माता मन ला। बने बने हे ता जी, अउ कोई अपन दाई बर ला दिस 1000 भर के लुगरा, बहिनी बर ले दिस 1500 के, अउ ओकर बर 500 के ला लान दे, तो तन काय कहाथे? हम आपके हैं कौन? हैं? हम आपके हैं कौन? तोर दाई बर लेबे, तोर बहिनी बर लेबे, हमर बर ई 500 के लुगरा लाने, ए जा, यहू ल उही मन ला दे देबे, अइसे अउ फटक दिही। एकरो बर हे। लेकिन पहिली के नारी मन पतिव्रता नारी रहय गा, हे ना? पति के अनुकूल चलने वाली, पति के बताए रास्ता में चलने वाली, पति के हर सुख दुख में साथ देने वाली। आजकल के नोनी मन ला पूछबे नहीं, "तोला कइसना पति चाहिए बेटी?" त वो नोनी मन काय कथे, "पति कइसनो रहय चलही," हे ना? "पति कइसनो रहय चलही, लेकिन बने मनी वाला रहना चाहिए," कथे। धनी हा कइसनो रहय, लेकिन मनी वाला होना चाहिए, माने बैंक बैलेंस होना चाहिए। मोला खेत तो बिल्कुल जाय ल मत लागे दई, मैं नइ जांव टार चिखला पानी में, हे ना? एक आध कन खोरवा रही तभो चलही, एक आध कन गुटखा उटखा खात रही नहीं, सांझ कन एक आध को मारही तभो चल जाही। हाँ, वो तो फैशन बन गे हे दाई, अइसे कथे। सिरतोन ताय वो। लेकिन बने पइसा वाला रहना चाहिए, अइसे कथे। त पहिली पइसा काम आही गा? आही का बताओ? अउ पहिली के दीदी मन गाना गाय त का गाय ओकर सेती? धनी बिना जग लागे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। धनी बिना जग लागे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। ये पहिली के नारी मन के गाना रहय, धनी बिना जग लागे सुन्ना रे, नइ भावय मोला सोना चांदी महल अटारी। गाना गाथे तहू भगवान बर गाथे, का पति बर गाथे तो पता नहीं चले, हे ना? वो गाना गाय दीदी, का गाना? तू ही मेरी मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही मेरी मंदिर, तू ही मेरी पूजा, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो, तुम ही देवता हो। अइसन अइसन गाना ल गाय, तू ही मेरी मंदिर, तू ही मेरी पूजा, तू ही मेरी देवता। अब ए ले गाना ल बता तो का अपन पति बर गइस होही भगवान बर? काबर पति ला परमेश्वर माने। अउ आजकल के मन दाई हो, आजकल के गाना मन का गाथे जानथस? आजकल के दीदी मन का गाना गाथे? सातों जन्म में तेरे मैं साथ रहूंगा यार, मर भी गया तो मैं तुझे। गाथे त नइ गाय बता, लबारी मारत। अइसने गाना ल गाथे, अउ अइसने सुनथे। सातों जनम में तेरे, एक जनम ह ठिकाना नइ परय, सात जनम के बात। एके जनम में अस कटात ले हो जथे, बने बने हे त बने हे, बने बने चीज बस वाला हे त बने हे। अउ मान ले जाय खेत खार जाय ल लागे तहन वहाँ चिरचिर चिरचिर। भइया मन बाहिर ले कमा के आथे, भात गिल्ला होगे त काय कर, घरेच में खुसरे हे, मुड़ी ल डारे तभो ले भात साग ह ठिकाना नइ पड़े हो एक कनी। अइसने रांधथे, कतका गिल्ला हे भात ह, अइसने रांधथे साग ह एके दरी चुरचुरा गे आवत ले। तब दीदी मन काय कथे, हाँ, बाहर ले कमा के आथे, बड़ कमइया बन गे हस। हम घर में सरी बुता ल कमाथन, तोर दाई ददा के सकला करथन, तोर लोग लइका के सकला करथन, गरम गरम तोला अउ एक कन भात गिल्ला हो गे त हमला कहत हस। दुकाल पर गे रिहिस वो मोर दाई ददा बर, मोला अइसने पति के संग में धरा हे, जब ले आंव तब ले कमाए के मरम ला जानेंव, आज ले एक ठन गुलबंद नइ लिस मोर बर, हे नहीं? अउ गाना गाही त सातो जनम में, एक जनम ला बने निभा ले ले, तिही बहुत हे, सातो जनम के बाद में सोचबे। पति पत्नी में तालमेल होना चाहिए दाई हो, है ना? सात फेरा कथे कथो तेकर बइठे अतना झन दीदी, सात फेरा म ना सात वचन लेथे, लेकिन एको ठन वचन याद नहीं होही हाबे। नहीं हे, नहीं, नहीं हे, त मैं एक ठन वचन देत हों, तेला धर लूहू, तुंहर जीवन हे तो सुखमय हो जाही। कइसे का? का वचन हरे? पति अगर आग बन जाए तो पत्नी पानी बन जाना, और पत्नी अगर आग बन जाए तो पति पानी बन जाना। मतलब दाई, पति हा कोनो दिन एक आध दिन गुस्सा के मारे आग बबूला नहीं हो जाथे, वो आग उगलत रथे, त पत्नी मन ला, दीदी मन ला एकदम पानी के समान शीतल बन जाना। कहत रथा, तोर तो रात दिन के रेवा टेवा हे, हमला का करे तोरे से। चुप्पे सुन ले, वो झगड़ा समाप्त हो जाही, कतक बेले चिल्लाही एके झन। अब कोनो दिन पत्नी मन हा, दीदी मन हा, मतलब वो काम के मारे चिड़चिड़ा जथे, त केहे में लक्ष्मी सरस्वती कथे, अउ दुर्गा रणचंडी काली घलोक बन जथे को। त ओतका बेर भैया मन ला एकदम पानी बन जाना, शीतल रूप से। ले ना कहत रह कइसे कबे। रोज के उही बुता ताय। आज तो विराट रूप हे त प्रगट हो गे, अइसे ठीक नहीं। मन ला संतुष्टि करके चुपचाप सुन ले करो भैया हो, तहान ओ झगड़ा उही कर समाप्त हो जाही। इही चिटोपोटी करबे त इमन कतक बेले चिल्लाही। ए सूत्र हरे हमरे आज के जीवन जिए बर। अगर घर में सुख शांति चाहत हो तब। आज वइसने अब भुलवाना हे त कृष्ण भगवान ला कथे, ये कइसे होइस होही जी, अइसे कथे। तब भगवान कृष्ण कथे, रुक्मणी, जब तुम मुझसे परीक्षा लेने की सोच रहे थे, उस समय तेरे विचार में कौन था? मैं था। जब उस काजल के डिबिये में उस चींटी को डाल रहे थे, उस समय तेरे विचार में कौन था? मैं था। और तो और रुक्मणी, मैं तो तेरी साड़ी के आंचल में था रे, पर तू मुझे ना पहचान सकी, पर तू मुझे ना पहचान सकी। प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र की जय। आज वइसने प्रकार के मोर महतारी हो, आज रावण ला अहंकार हो जाथे, मैं त्रिलोक विजेता रावण, मुझसा बलवान कोई नहीं। मोर जइसे ताकतवर ए संसार में कोनो नहीं हे, मोर जइसे बुद्धिमान कोई नहीं हे। अइसे कहिके आज ओला अभिमान हो, अउ अभिमान नहीं होना चाहिए। त्रिलोक विजेता तो रहिस हे, लेकिन वो तीनों लोक ला काकर बल में जीते रहिस, ओ भगवान ला भुला गे। काकर बल से जीते रहिस हे? इही भगवान राम के थोड़ कनी कृपा से जीते रहिस हे। आज वो परमात्मा ला भूल के अपन ज्ञान, अपन अहंकार, अभिमान ला याद करथे कि मैं। आजकल भी रावण हे ना, आजकल के रावण ला देखे हो? कोन कोन देखे हो? हैं? कोन कोन देखे हो आजकल रावण? वो समय तो एक रावण रहिस, जेकर बर भगवान ला धरती में आना पड़िस। आज तो गांव गांव में, घरों घर में रावण हो गे। कब? तो कहे, जेन महीना में बादर गरजथे, पानी बरसथे, किसान मन हल चलाथे, ओ महीना ला कथे आषाढ़ अउ सावन। अउ आज जो गांव गांव में नारी मन ऊपर, बहिनी बेटी मन ऊपर अत्याचार होवत हे, अत्याचार करत हे, उही ला कहिथे रावण, उही ला कहिथे रावण। अउ उही रावण ला मारना बहुत जरूरी हे दीदी हो। प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र की। तो आवन, आगे की कथा एक छोटे से भजन के बाद बताए के प्रयास करबो। प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र की जय। प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, इही बीच में 100 रुपया। प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, इही बीच में परम आदरणीय, परम सम्माननीय हमर बड़े भैया ओम प्रकाश साहू, जउन ह डाभा के रहने वाला हे, डाभा मेघा, ए हमर भैया की तरफ से भगवान के चरण कमल में सादर 101 रुपया के दान होय। प्रेम से बोलो कुटुंब परिवार की जय, लखन सिया रामचंद्र की जय। जइसे हमर भैया मन हा भगवान के चरण कमल में 100 रुपया के दान करे हे, भगवान से दुआ करथन कि 100 के जगह में ओला हजारों दे, जतना दे हे ओकर ले डबल तिबल दे, दिन दुगुनी रात चौगुनी तरक्की करे, हमेशा माँ लक्ष्मी के ओकर घर में वास रहे, सुख शांति के वास रहे। इही मनोकामना के साथ प्रेम से बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय, उनके कुटुंब परिवार की जय, लखन सिया रामचंद्र की जय। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। राम सिया, राम सिया, गाँव बगल गली। मानस कथा सुने आए वीर बजरंगी। का कहना हे? राम सिया, राम सिया, गाँव बगल गली, के मानस कथा सुने आए वीर बजरंगी। सिया राम गाले हो, के लगे हावे राम दरबारा, जुड़े हे जम्मो पारा, आ डुबकी लगा ले। के लगे हावे राम दरबारा, जुड़े हे जम्मो पारा, आ डुबकी लगा ले। मीठी मीठी ताली के साथ। जय हो। राम सिया, राम सिया, गाँव बगल गली, मानस कथा सुने आए वीर बजरंगी। राम सिया, राम सिया, गाँव बगल गली, मानस कथा सुने आए वीर बजरंगी। सिया राम गाले वो। वइसे चुप मिल का दे। तहू मन ल गाय बर गे हो त चुपे चुपे रहे ल थोड़ी ना गे हो दीदी हो। सब झन के मुँह देखत हों मैं कोन कोन गावत हे। त कहना हे का? सिया राम गाले हो, के लगे हावे राम दरबारा, जुड़े हे जम्मो पारा, आ डुबकी लगा ले। के लगे हावे राम दरबारा, जुड़े हे जम्मो पारा, आ डुबकी लगा ले। राम सिया, राम सिया, गाँव बगल गली, मानस कथा सुने आए वीर बजरंगी। राम सिया, राम सिया, गाँव बगल गली, मानस कथा सुने आए वीर बजरंगी। सिया राम गाले वो, के लगे हावे राम दरबारा, जुड़े हे जम्मो पारा, आ डुबकी लगा ले। के लगे हावे राम दरबारा, जुड़े हे जम्मो पारा, आ डुबकी लगा ले। रहे, बहुत आनंद आ गे। वास्तविक में देखे हो ना, तो आप मन के डाभा अतना सुंदर हमर दीदी मन हा, वइसे तो भैया मन के सब डाहर ही छाले, हे नहीं? दीदी मन के मुकाबला च नहीं कर सके। ओकरे सेती सरकार ह ना पहली छूट दीदी मन ला दे दे, हे ना? भैया मन के कंधा से कंधा बराबर मिला के चल सके। सब डाहर खाली खाली रथे सबो गांव में। हमन काली गे रहे लास्ट टाइम, का गांव हरे, बूटाकसा, अम्बागढ़ चौकी, त एको झन नहीं रहे, पूरा खाली रहे। वो तीन चार झन निर्णायक मन रहे नहीं, तीन मन बैठे रहे अउ माइक ऑपरेटर, बाकी कोनो नहीं रहे दीदी हो। तब कही त मोर सुरता आ गे, भैया मन डहर ला देख अउ हमर दीदी मन डहर ला देख, कतना भाव भक्ति में सुंदर भगवान के झूमे। हमर दीदी मन बर एक बार जोरदार ताली हो जाए। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। अउ सब झन बर कहना चाहूँ का, मोह माया मा झन भुला, मुक्ति के मार्ग बना। मोह माया मा झन भुला, मुक्ति के मार्ग बना। ए भैया गा, तैं कथा मा ध्यान लगा। ए भैया गा, तैं कथा मा ध्यान लगा। मोह माया मा झन भुला, मुक्ति के मार्ग बना। मोह माया मा झन भुला, मुक्ति के मार्ग बना। ए दीदी वो, तैं कथा मा ध्यान लगा। ए भैया गा, तैं कथा मा ध्यान लगा। ए दीदी वो, तैं कथा मा ध्यान लगा। ए दीदी वो, तैं कथा मा ध्यान लगा। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। रहन नगर बसंत घित तेला, मारहि पुंछ किन्न कपि खेला। कहतुक कह आए पुरवासी, मारहि चरन करहि बहु हासी। आज लंकापति रावण के बात ला मान के मोर महतारी हो, उहाँ के राक्षस हे त मन ह आगी लगाए के तैयारी करत हे। त बताथे, रहन नगर बसंत घित तेला, ओतका बड़ 100 योजन कोस लंका ला देख ले, सब घर के कपड़ा अउ सब घर के तेल, मात्र एक जोड़ी भर ला छोड़े रहिस कथे, पहिने रहिस काबर, अतका तुहर मन बर काफी हे, ओकर बाद तो सब जानेच वाला हो, जादा ल काय करहूं। सब कपड़ा ला लात हे, तेल ला लात हे, माटी तेल ला लइस होही, अइसे बात नहीं हे। माटी तेल, तिलक तेल, फल्ली तेल, वहाँ घिउ, डालडा घिउ, सब तेल ला, सब ला लानत हे। अउ हनुमान जी महाराज का करत हे, तो मारहि पुंछ किन्न कपि खेला। खेल ही खेल में हनुमान जी महाराज हा अपन पूछी ला बढ़ाते जाथे, बढ़ाते जाथे। हनुमान जी महाराज के प्रसंग से हमला सीख मिलथे कि कइसे, कब छोटे बनना हे, कब बड़े बनना हे, कइसे हमला झुक के चलना हे। जो झुक के चलथे, ओकर सर में कभू ठोकर नहीं लगे। अउ जे नहीं झुको कही ना, त 5 फीट के दरवाजा हे, 6 फीट के आदमी जाही, त ओकर थोथना नहीं ठेसाही हो। लंकापति रावण ला देखो, वो झुकना नहीं चाहिस। यहाँ तक के भगवान शंकर कर जाथे ना, त पाँव परे बर मोला निहरे लागही, तेकर ले कहिके ओकर ले सीधा कैलाशे मोर मुड़ में नहीं उठा लेथो, अइसे कहिके पूरा पर्वत ला अपन मुड़ी में उठा ले। माता पार्वती कथे, "कइसे हमर आसन डोलथे महादेव, कइसे डोले हाले सही लागथे, का बात हे?" वाह, मोर भक्त मोर पाँव परत हो, लंकेश हा, अइसे कथे रावण हा, पाँव परे बर निहरे लागही, तेकर ले ओकर अभिमान ला देख, पूरा पहाड़े ल उठा लिस। अउ हनुमान जी महाराज, कब छोटे बनना हे, कब बड़े बनना हे, हमेशा इंसान ला छोटे बन के चलना चाहिए, झुक के चलना चाहिए। काबर छोटे बनबो ना, त हमन पाँव परबो, त हमन ला ओमन दिही, जेकर परबो ते मन। खुशी रहा, अइसे कथे, कथे नहीं कहा। अउ खुशी रहा कही त ओकर आधा पुण्य हमर में आ जाथे। अउ बड़े बनबो ना, हमला पाँव नहीं परना हे काकरो, अइसे कहिके, त देल लागही, त देम फायदा हे, लेम फायदा हे, सोचो। लेम फायदा हे ना भाई, तो छोटे बन के चलना सीखो। हनुमान जी महाराज आथे, कब ब्राह्मण वेश बदलना हे, कब वेश बदलना हे, कब छोटे बड़े। आज खेल ही खेल में पूछी ल बढ़ाते जाथे, बढ़ाते जाथे। सब कपड़ा ल तेल में भिगो के बढ़ा, ओकर पूछी ल लपेटते जाथे। कौतुक कह आए पुरवासी, मारहि चरन करहि बहु हासी। उहाँ के नर नारी हे तोन मन हा ओकर तमाशा देखा दाई हो। जन मनो मदारी वाले मन बेंदरा लाए रथे नहीं, खेल तमाशा देखाथे। अइसे आज ओकर पूछी में कपड़ा लपेटत हेबे, भिगा भिगा के। सब उहाँ के नर नारी मन हाँसत हे, कोनो ओला कोचकत हे, त कोनो ओला मारत हे। लेकिन हनुमान जी महाराज उफ तक नइ करत हे ना। मने मन में मुस्कुरात हे। अब तुमन ला पूछथंव, काकरो ऊपर अइसे बंदूक ला टिके रही, तोला मारी डरहूं अइसे कहिके, त मन में मुस्कुराही। काकरो पेट में चाकू टेकाही, अइसे तोला गोभहूं, आज मारहूं अइसे कहिके, त कोनो हाँसही गा, ले मार ले कहिके। लेकिन हनुमान जी महाराज देखो मने मन में मुस्कुरात हे। काबर? हाँस लो बेटा, जतना हाँसना हे अभीचे हे, हाँस लो, ओकर बाद तो सब रोनेच वाला हो, ओकर बाद तो रोने वाला हो। अभी जतना हाँसना हे त हाँस लो। बाजइ ढोल देखइ सब तारी, नगर फेरी पुनि पुंज प्रचारी। पावक जरत देखि हनुमंता, भयउ परम लघु रूप तुरंता। सब झन ढोल बजात हे, नगाड़ा पीटत हे, ताली बजावत हे, हनुमान जी महाराज ला पूरा नगर में फिरावत हे, पूरा नगर में फिरावत हे दाई हो। अउ नगर में फिराए के बाद जइसे ओकर पूछी में आगी लगइस, हनुमान जी महाराज तुरंत छोटे बन गे। अउ छोटे बन के पूरा लंका नगरी घूम के ओकर टीप किला में चढ़ गे दाई हो। आज लंका नगर जब भर भर, भर भर, भर भर, भर भर बरे ल धरिस ना, उहाँ के नर नारी मन ओतना देर ले हाँसत रहिस, तउन मन रोए बर बइठ गे। अब पहिली बता रहे नहीं का करके मैं का कर डारे वाले, उही की सब फेर आ गे। सब देख के सोचथे, "हे भगवान, हमन का कर डरेन?" एला त एक ठन छोटे से बेंदरा समझत रहेन, यहाँ तो हमर लंका नगर के नाश कर डरिस। अब हमर मन के का होही भगवान, हमर मन के का होही परमात्मा? आज उहाँ के नर नारी मन अब संताप में डूब गे। सोचे के बिचारे। अब तो मन ला पूछथों दाई हो, अब बताओ तो अब लंका ल कोन जलाइस? कोन जलाइस? हनुमान जलाइस नहीं? हनुमान हा लंका ल जला गे तन ओहिने राम ह पूछ दिस कथे, लक्ष्मण ह ओला, "कइसे हनुमान जी, तोला त लंका ल जला हे?" कथे, "जी," अइसे कथे। त हनुमान कथे, "मैं नइ जला हों दादा।" ओकर जगह म हमन होतेन त आगू आगू ल कूदतेन ना, "हाँ, मिही जला हों, मिही जला हों," अइसे कथे। हनुमान कथे, "मैं नइ जला हों दादा।" काबर सहज हमर गाँव मन में रामलीला होथे दाई हो, कोनो राम बने, कोनो रावण बने, कोनो हनुमान बने, नान नान लइका मन ला घलोक देखबे नहीं, त वा सब का कथे, राम रावण के दूत बनथे, त ओकर ददा पूछथे, "का बनबे बेटा?" अइसे कथे। त लइका मन का कथे, "हम उहाँ रावण के दूत बनबो पापा," अइसे कथे। त ओकर पापा मारथे, "चुप रे, रावण के दूत बनबे, राम के दूत नइ बनस।" त वो लइका रोवत रोवत अपन दाई डहर जाथे, "मम्मी, मम्मी, हमला पापा मारिस हे।" "काबर मारिस बेटा?" "हम रावण के दूत बनबो कहेन त हमला पापा मारिस हे," अइसे कथे। त वो दाई का कथे, "बन जाबे बेटा, बन जाबे, मत रो बेटा, बन जाबे।" आधा मया कर करके बेटा मन ला रावण बना डारथे दाई मन। जादा मया मत करे करो, छोटे रथे त हर मांग ला पूरा मत करे करो। छोटे में मोबाइल दे ना मम्मी, मोबाइल दे, पैसा दे ना पैसा, अउ बड़े बाढ़ही त दाई 5000 वाला मोबाइल हे, नेट नइ पकड़े वो, बड़े वाला लुहूं थोकन, बड़े वाला दे ना कथे। अउ पैसा दे ना, 7000 दे, अउ बाढ़ही तहन 10,000, एमे मने नेट नइ पकड़े वो, अउ बड़े वाला लुहूं 15,000 वाला, अइसे कथे अउ देथे। ओकर बाद लइका मोबाइल में खुसरही तहन काय कहत दाई हो? ये लइका त रात दिन मोबाइल में खुसरे वो, काम के न काज के, दुश्मन अनाज के। ये पूरा बिगड़ गे लइका हा, त पहिली काबर बढ़ावा दे हे? जतना समझाना हे, सिखाना हे, संस्कार देना हे, माता मन के हाथ में रथे, अउ वो भी जब तक छोटे हे तोर बस में हे तब तक, है ना? बढ़े के बाद ओला समझाहूं सिखाहूं कबे त वो तोर नोहे दाई हो, वो तोला बदल दिही लेकिन अपन नइ बदले, वो तोला पिज्जा खवा दिही लेकिन तोर हाथ के दलिया नइ खाने वाला। आजकल के लइका मन ही, मैं तो ओकरे सेती कथों, भले बच्चा ला शिक्षा ज्ञान कम देव, लेकिन संस्कार देव। संस्कार होना चाहिए मोर महतारी हो, है ना? कतको ओला ज्ञान देथस, पढ़ात लिखात हस, विदेश में जात हे ना, भारी पढ़ाई पढ़ा के बड़े जान अफसर घलोक बन गे, अउ ओकर बाद अफसर बनही तहन तोला काय कही, एमन कोन जनी घर में चल रही त मोर नौकर ए कहि देथे। आज देखे ल मिलथे, सुने ल मिलथे भाई, आंखों देखी समाचार मोबाइल व्हाट्सएप में, तेकर सेती कहाथों। तो बच्चा ला शिक्षा भले कम दो, लेकिन संस्कार दो, जितना बनाना है छोटे में बनाओ। हनुमान जी महाराज लंका ल जला के गिस, जाथे तो पूछथे लक्ष्मण जी महाराज, "कइसे तोला लंका ल जलाइस?" कथे, "हनुमान जी, कइसे प्रकार के जलाय जी?" कथे। हनुमान साहब कहिथे, "मैं नइ जला हों दादा।" फेर कथे, "तोला जलाइस?" कथे, "जी नइ जला हों, नइ जला हों," कथे। "बने बता न कोन जलाइस?" कथे, "मैं नइ जला हों," कथे त कथे। अब घेरी बेरी पूछथे त कथे, "ते कहातेच हस ना, त सुन मैं बतात हों कइसे जलिस तेला," कथे। "कइसे?" "मैं लंका नगर में गे हों।" "हाँ, त बने करेस गे हस तो।" तब मोला भूख लागिस हे, भूख लागिस त मने करिस, तब कइसे होही? तब मैं फल ला खाहूं। लक्ष्मण कथे, त तोला फल ला खाए कोन किहिस होही? हमन मात्र सीता ल खोजे बर कहे रहेन तोला, काबर फल फूल ला खाए होबे कथे। तब कइसे भूख लागिस त कइसे करतेंव मैं, काला खातेंव? मोर बर रांध के जोड़े रहे का बड़ा पूड़ी तेला खातेंव। हैं? त ठीक हे रे जी, खाए ते खाएस, मारेस काबर कथे। वाह, मोला मारिस त कइसे करतेंव? लेकिन मैं मात्र हाथ लगाहूं, लात तो मैं लगाबे नइ करे हंव। अउ कोन जनी हनुमान जी महाराज लात में लगाते ते, अउ कोन जनी का होतिस, कोनो लात में नइ मारे हे दाई। फेर कथे, त मारे ते मारे जी, ते लंका ल काबर जलाएस हनुमान, अइसे कथे लक्ष्मण ह। तब लक्ष्मण जी महाराज कहे का कि भूख लगी तो फल मैनो खायो, कि निशिचर निकट मारने आयो, पूंछ पकड़ कर आग लगाई, कि पवन देव फिर चल गया भाई। सो मुझको प्रभु जी माफ करना, लंका धोखे से जल गई। मुझको प्रभु जी माफ करना, लंका धोखे से जल गई। हनुमान जी महाराज कहे, प्रभु, लंका तो धोखा से जल गई। ते कथस मोला जलाए हे कहिके, ए बताव, कपड़ा काकर ए? तो कहे रावण के। तेल काकर ए? कहे रावण के। कपड़ा ल तेल में भिगा के लपेटिस कोन पूछी में? रावण के दूत मन। आगी काकर ए? रावण के। लगइस कोन? हाँ, रावण। त मोला कइसे कहि देस जलाहस कहिके? हनुमान जी महाराज के बड़प्पन देखो, मोला कइसे कहि देस जलाहस कहिके? सबो छत रावण के गा, तब मैं कइसे जलाहूं, अइसे कथे। फिर भी ते पूछत हस ना, तब मैं बतात हंव, सुन किहिस का। प्रभु, लंका जलिस काकर से? तो कहे, लंका जलिस रावण के पाप से, सीता के संताप से, माता पार्वती के श्राप से, पवन मेरे बाप से और आपकी प्रताप से। किहिस। प्रेम से बोलो लखन श्री रामचंद्र की जय। के झन के हाथ बात हे दीदी? पांच झन होइस नहीं? पांच झन होइस ना? रावण के पाप से, सबसे पहिली रावण कतका बड़े पाप करे रहिस हे, पर के नारी ला हरण करके लानना कोई नानमुन बात हरे? कतका बड़े पाप करे रहिस हे, ये नारी ला दुर्गा शक्ति, आदि शक्ति, भवानी जग जननी कथे, नारी के अपमान कोई नानमुन बात हे का? उही नारी के अपमान करिस नहीं, तेकर सेती तो भगवान राम हो बाली मारे रहिस, हे नी? अपन भाई बहू ला बंदी बना के रखे रहिस नहीं, अपहरण करके। जे नारी ऊपर अत्याचार करही ना, ओ पापी ला भगवान कथे, कतको पाप करके मोर शरण में आही त मैं ओला माफ कर दूहूं, लेकिन नारी ऊपर, बहू बेटी ऊपर बुरी नजर डारही, ओला मैं कभी माफ नइ करों किहिस। आज सबसे बड़े गलती करिस लंकापति रावण माता सीता का हरण करके, ओकर पाप एक ठो होइस, दूसरा सीता के संताप, जौन जगत जननी, एक झन दू झन के दाई ददा नो हे, पूरा विश्व ल देख ले, संसार ल, जगत के जननी माता सीता संताप करत, दुखी काकर वजह से? रावण के वजह से। तीसरा, माता पार्वती के श्राप से। अउ माता पार्वती कब श्राप दे रहिस दीदी हो? जे समय बताथे वो समय माता पार्वती के विवाह होथे, वो समय भगवान भोलेनाथ कैलाश पर्वत के त रहइया हे, पहाड़ पर्वत के, कहाँ घर कुरिया गा। अब शादी बिहाव होइस तब अब पत्नी आ गे, माता पार्वती आ गे, तो कहे, "स्वामी, एक ठन मोर बर घर कुरिया बना देते ते बने होतिस।" तब विश्वकर्मा द्वारा सुंदर ये लंका जौन हावे ना, सोन के नगरी, ओला माता पार्वती बर बनाइस। अब बनाइस तब हमू मन घर कुरिया बनाथन, त घर ला बनाथन, त बढ़िया सही महाराज ला बलाबो, अइसे कथन नहीं। बने सही महाराज ला बला, कथा पूजा करा लेते ना, गृह प्रवेश भी के। गृह प्रवेश में कोन ला बताइस, त वो सबसे ज्ञानी पंडित बने कोन रहिस, तो लंकापति रावण ह। रावण ला बलाइस, रावण बढ़िया कथा ल पढ़िस, कथा ल पढ़िस तहन ओकर बाद दक्षिणा देना पड़थे, हे नी? दक्षिणा म काला मांग लिस, तो इही सोन के लंका ल मांग लिस। अब लंका ला भगवान भोलेनाथ कथे ते भोलेनाथ दे दिस, जा कथे दे दे। अब दूसरइया में भुरसी दक्षिणा म कहे त भुरसी दक्षिणा माता पार्वती ल मांग लिस। अब कतका बड़े अपमान करिस, सब करिस कि नहीं करिस? ओकर विचार गलत नहीं रहिस का भगवान लंकापति रावण के? वो सोचथे वो गुरु हरे कोन, भगवान शंकर ह, अउ शंकर ओकर गुरु हे, त एक गुरु माता होइस नहीं। तब विचार करथे कि भगवान भोलेनाथ, माता पार्वती ल मांग के मैं लेके जथों, तहन भगवान भोलेनाथ तो खुदे आबेच करही। जिहाँ दाई हे, तिहाँ ददा आबेच करही। शक के बाते नहीं हे, अलग-अलग रह नहीं सके। दू दिन बर जान दे तो हमर दीदी मन ला, दाई मन ला, मइके जान दे रिसा के, वो तुरंत भैया लाय ल चल दिही, चल ना वो, सुन्ना सुन्ना लागत हे घर ह, घर असन नहीं लागे तोर बिना, अइसे कथे। सही बात हे नहीं? नारी मन के घर हरे गा। तब वो सोचथे, आही अइसे कहिके, अब वो दक्षिणा, भूसी दक्षिणा मांग लिस दाई हो, त उही दिन के माता पार्वती तो श्राप दे रथे, कहे लंकापति रावण, ले दे के एक तो लड़ झगड़ के कोनो काल के एक ठो घर ला बनवा हों, तहू ल मांग लेस, मांग लेस ते मांग लेस, बने करे दे दिस। त आज ते मोर अपमान करथस, मोला भूसी दक्षिणा मांग लेते। जा मोर श्राप हे, तोरे सोन के लंका ला मोरे द्वारा जलही, मिही जलाहूं। अइसे माता पार्वती के श्राप रहिस। अब तुमन कहू का पार्वती कइसे आगे ओकर पूछी में? त जे समय सब देवता मन अलग-अलग रूप में अवतार लेके आथे दाई, भगवान राम अवतार लेके आइस मनुष्य के रूप में, त सब देवता मन हा भगवान के कार्य ला करे बर अलग-अलग रूप में अवतार लेके आहे। जतना ये बेंदरा, भालू, अइसे कथन नहीं, हनुमान, जामवंत, एमन सब्बो देवता हरे, दूसरा नो हे। अउ ये हनुमान कोन हे तो भगवान शंकर के 11वां रुद्र अवतार। त भगवान शंकर भगवान के कार्य ला करे बर वानर के रूप ले अवतार लिस ना, तब माता पार्वती कथे, "हमू जाबो स्वामी तोर सन में," अइसे कथे। ये नारी हठ बड़ा खतरा हठ घलो के, तीन प्रकार के हठ होथे, राज हठ, नारी हठ अउ बाल हठ। ये तीनों के सामने में काकरो नहीं चले, है ना? हठ में आगे माता कैकई त देखिस नहीं, भगवान ला 14 वर्ष के वनवास हो गे अउ राजा दशरथ के मरण हो गे। माता पार्वती कथे, "हमू जाबो स्वामी तोर सन," अइसे कथे। त ते कइसे जाबे वो? मैं बेंदरा बन के जाथों। नहीं स्वामी, हमू जाबो तोर सन, अइसे कथे। त ते कइसे जाबे तेला बता। मैं ह बेंदरा बन के जाथों, त अइसे कथे। त ते बेंदरा बन के जाबे त हम तोर पूछी बन के जाबो, तोर पूछी में बइठ के जाबो, तोर पूछी बन के जाबो, फेर हमू जाबो, अइसे कथे। आज ओकर पूंछ में, हनुमान जी के महाराज के पूंछ में माता पार्वती विराजमान हे दाई हो। तो माता पार्वती के श्राप, अउ कहे पवन मेरे बाप, चौथा, पवन मेरे बाप कथे। काकरो बेटा ला फोकटे फोकट मारबे पीटबे, आगी बुगी लगाबे त ओकर बेटा ददा थोड़ी ना देखत रही। ओकर बेटा कइसनो रहे, भले लड़का कोंदा रहे, लेकिन ओकर ददा देखत रही, ओकर बेटा ल मारबे त नहीं देखे। ते कोन होथस मोर बेटा ला मरइया कहिके घुसाही नहीं, दू चार झापड़ दे घलो देथे। हनुमान जी महाराज के पिता कोन हरे? पवन पुत्र हनुमान कथे ना, केसरी नंदन घलो कथे, अंजनी सुत घलो कथे, लेकिन पवन पुत्र हमेशा कही, पवन पुत्र हनुमान की जय। तब ओकर ददा हनुमान के पूछी म आगी लगत, ओकर ददा देखत रही गा। ओतकी बेर पवन देव घलो गुस्सा चलथे मोर दाई हो। जब लंका जलथे तो लिखथे का, हरि प्रेरित तहि अवसर चले मरुत 49, अट्टहास करि गरजा कपि बाढ़हि लागहि आकाश। हमन कथन नहीं, अकरहा छावा चलिस, वो बड़ोरा बरोबर आगे, सब्बो ल उड़ा के लेगे कथन। पवन देव न तन क्रोध होके ओतनी देर चारों दिशा ले हवा आथे दाई हो, जेमे से अग्नि भर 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 भर। अब ये सब में काकर कृपा की, तो सबके ऊपर का है, तो भगवान की प्रताप से किस, आपकी प्रताप, मतलब भगवान के इशारा के बिना देखे पत्ता घलोक नहीं डोले, है ना? ये सबके ऊपर काकर, तो भगवान के प्रताप है, भगवान की कृपा है। आज जो भी होथे हमर ऊपर, तो भगवान की इच्छा से होथे। होहै वही जो राम रचि राखा, को कही बरज बढ़ावै साखा। हमन तर्क वितर्क करथन, अइसे होना रहिस, अइसे नहीं होना रहिस, ये होना रहिस, वो नहीं होना रहिस, लेकिन होथे का, जो भगवान रच के रखी। लेकिन अइसे बात नहीं है, हमन दुख पड़थे त भगवान ला याद करथन अउ सुख में सब श्रेय ला अपन ऊपर ले लेथन। भगवान अइसे का पाप करे होहूं, तेकर बर मोला अतेक बड़े सजा देथस, अतेक दुख देथस, मोला अतेक परीक्षा लेथस। त भगवान कोनो दुख ला, कोनो सुख नहीं दे दाई हो। ए सुख अउ दुख दोनों भाई हे कथे, हर कोई के जीवन में एक बार आना जरूरी है। अउ आथे, अउ वास्तविक बात है, जब तक हम सबके ऊपर दुख नहीं आही, संकट नहीं आही, तो हमन वास्तविक में देखथन ना, तो भगवान ला भुला जबो, है ना? जब संकट आथे, तब भगवान ला याद करथन। ओकरे सेती कोन हा? कुंती हे तउन हा भगवान से का मांगे रहिस जानथस? दुख मांगिस, दुख। हमन भगवान आय का मांगबो? सुख शांति मांगथन। लेकिन कुंती माता हे तउन हा भगवान से दुख ला मांगथे। भगवान कहे, बड़ा विचित्र भक्त हरस तहूं हा, बड़ा उटपुटांग मंगइया हरस। दुनिया ह सुख सुविधा, बेटा बहू पुत्र परिवार धन दौलत ला मांगथे, त ते दुख ला मांगथस कथे। कहे, प्रभु, सुख ला सब मांगथे, लेकिन मैं दुख ला मांगथों, तेकर कारण दुख हे तब भगवान ला याद करथे। करथे, अउ अगर दुख नइ रही, त मैं तोला भुला जाहूँ। त मैं चाहत हूँ कि मोर कर दुख रहय, त मैं हमेशा तोला याद करत रहंव, कभी तोला भूलंव मत, अइसे कहिस। दुख ल मांगिस दाई हो, तो दुख अउ सुख हमर जीवन में आथे, लेकिन वो दुख हमला मिलथे कइसे? तो कर्म प्रधान राम रचि राखा, अउ जो जस करहै तस फल चाखा। हम जइसे कर्म करथन ना, वइसने हमला फल मिलथे। जे हम कर्म करथन, तेला उहाँ लिखत हे, कोन कइसे कर्म करत हे, ओकर हिसाब से फल देथे। भगवान अपन इच्छा से दुख कोनो ल नइ दे। ये हमर कर्म के फल हे, अउ कर्म के फल ल तो अपन आप ल भोगे लागही, है ना? तो आओ, आगे कथा एक छोटे से भजन के बाद बताए के प्रयास करबो। प्रेम से बोलो श्री रामचंद्र की जय। अउ इही जी बीच में रुक्मणी साहू जौन मुरही भावर के रहने वाली हे, हमर दीदी मन की तरफ से सुंदर भगवान के चरण कमल में 50 रुपए के दान होहे। प्रेम से बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय। अउ इही बीच में किशन साहू के जन्मदिन पर सुंदर भगवान के चरण कमल में 51 रुपया के दान होहे। प्रेम से बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय। उनके कुटुंब परिवार की जय। अउ इही बीच में एक झन 10 रुपया अइसे कुछ अउ दान करके गिस हे, अपन नाम ला नइ बताइस वो भाई ह। जइसे दान करे भगवान ओकर कल्याण करे, 10, 20, 50 जो भी दान करिस, भगवान से हम दुआ करथन कि ओकर ले डबल तिबल भगवान ओला दे, दिन दुगुनी रात चौगुनी तरक्की करे, हमेशा माँ लक्ष्मी के वास रहे, सुख शांति के वास रहे, भगवान ओकर ऊपर अपन कृपा बनाए रखे। यही मनोकामना के साथ प्रेम से बोलो उनकी श्रद्धा भक्ति की, उनके कुटुंब परिवार की, लखन श्री रामचंद्र की। प्रेम से बोलो राजा रामचंद्र की जय। तो आवन, आवन एक भजन। प्रभु तोरे सुरता रामा तोरे सुरता, दिन रात सताए ना। प्रभु तोरे सुरता, दिन रात सताए ना। अंतस मा समाए तैं, प्रभु तोरे गुन ला गावों मैं। अंतस मा समाए तैं, प्रभु तोरे गुन ला गावों मैं। ओ, आ, की, पवन सुत हनुमान की। फेर ढेरियावत, घर जाए के बेरा हो गे। अब सुन्ना लागत होही ना। असकट लाग गिस का दीदी हो? दिया बाती के बेर हो गे, नहीं लागे ना? क्या बात है। उठ के नहीं जाना है दीदी हो, हमू मन जाबो ना, एकेच कनिक मौसी। बैठ ना वो। नहीं सुनन कथे दे। तुमन बैठ जाओ दीदी हो, 2 मिनट, आधा घंटा कहाँ, ज्यादा ज्यादा। आधा घंटा नहीं लगे, 5 मिनट बोलना ही, तहन जाबो। नहीं बोलन कथे दे। प्रेम से बोले लखन श्री रामचंद्र की जय। मोर महतारी हो, असकट लागत होही त गारी घलोक देत होहू ना। ए जेठन मंडली आथे, साईनाथ के गाना गाल की। धन्यवाद। अउ प्रेम से बोले लखन श्री रामचंद्र की जय। हाँ, ये बीच में भैया कल्याणी पायल की तरफ से 20 रुपया और साहिल, शुभम, कोमल और इंद्रजीत की तरफ से 50 रुपए के दान होहे। जैसे दान करे भगवान ओकर कल्याण करे। 50 के जगह में भगवान ओला हजारों दे, लाखों दे, दिन दुगुनी रात चौगुनी तरक्की करे। यही मनोकामना के साथ प्रेम से बोलो उनकी श्रद्धा भक्ति की जय। उनके कुटुंब परिवार की जय। लखन श्री रामचंद्र की जय। तो मोर महतारी हो, वास्तविक में राम मंदिर वैसे तो चर्चा करने वाला रहे रात लास्ट में, पर हमर भैया मन बता दिस कि राम मंदिर के निर्माण है ना, अयोध्या नगरी में होही। ए मान के चलो कि हमर भारत भुइयां में अभी राम राज्य स्थापना तैसे होगे ना। अतना दिन ले कोनो भगवान राम बर मंदिर नहीं बना रहिस ओकर स्थान में, अयोध्या में, लेकिन आज हमर मोदी सरकार हे तौन हा भगवान राम बर घलोक घर बनोइस। ए हमर भारत देश बर अउ हम सबके लिए, ए मानव जाति के लिए, हमर सनातन धर्म के लिए कितना बड़ी बात हरे। 22 जनवरी के प्राण प्रतिष्ठा होना हे अउ ओकर तैयारी अभी से शुरू हो गए। सब जोर शोर से जुटे हे दाई हो। अउ वैसे तहू मन जुड़े हो, है ना? ये दे, तहू मन रामेच भक्ति में लगे हो, ओकरेच कार्य में लगे हो। तो ओ दिन हर घर में दीपक जलना हे। जैसे दीपावली के दिन दिवाली मनाथन दाई हो, वैसने पूरा हमर देश में दीपावली मनाना हे। ओ दिन सबके घर में दीपक जगमगाना हे। अउ सबसे पहली तो मैं कहना चाहूँ हमर धर्म के बारे में, सनातन धर्म के बारे में। आजकल हमन देखथन ते दिन के दिन, अभी हमर रामायण गे रहेन परसों में, परसों अम्बागढ़ चौकी डहर, जहाँ 12 बजे के सब ला अतना बेसब्री से इंतजार रहय, अउ पब्लिक अतना जोर शोर, उहाँ आवाज चिल्लातिस, फटाका फोड़तिस, अउ जिहाँ हल्ला गुल्ला होथे नहीं, तहन एकदम दिमाग में सीधा इहाँ प्रेशर पड़थे, बिल्कुल समझ में नहीं आय। मैं बोले हूँ भी, जितना आज नया साल के उत्सव मनात हो, अतना फटाका फोड़त हो, है ना, केक घलोक काटत हो, अउ कोनो रामनवमी के दिन उसने केक काटथे दीदी हो, फटाका फोड़थे का? क्रिश्चियन मन के आथे, अभी सेंटा फेंटा का का सब बनत रहिस नहीं। स्कूल में तक लइका मन सेंटा वाला कपड़ा पहिन के आय ल केहे मैडम मन ह, अइसे कि बड़े बड़े प्राइवेट स्कूल मन में पहिन के जाही। आज तक रामनवमी के दिन कोनो लइका मन ला राम बनाए हे, ना कोनो गुरुजी मन बनाथे? बनात होही, मैं नहीं कहंव, लेकिन अभी तक मोर नजर में नहीं देखे हों कि लइका मन ला राम बनाए, त सीता बनाए, त हनुमान बनाए। ते कोनो रामनवमी के दिन फटाका फोड़े, अइसे नहीं हे। वो त्योहार जेकर मनाना हे, रावण वावण वध करही, त ओ दिन तो मनाही, ओतका बेर करही। लेकिन जब राम जन्म, अउ जो हमर भारत देश के, हमर छत्तीसगढ़ के, हमर जो सनातन धर्म में माने जाथे, कोन से महीना नया वर्ष? चैत के माह में, रामनवमी के माह में। ओ दिन ला आदमी माने नहीं, अउ नया साल बर अतना उत्सव, अतना उत्सव मनाथे त मत पूछ दीदी हो, कतना केक कटथे, अउ ओ दिन कतना मुर्गा कटत होही, अउ ओ दिन कतना दारू सिरात होही, तेकर कोई हद नहीं हे। अउ कतको एक्सीडेंट घलो होत होही। एक झन महतारी के बेटा, एक झन लइका ह शहर जाए रहय दीदी हो, इही नया साल के बात हरे। जेकर बेटा के नाम रथे डमरू। अब वो डमरू गए रहिस कहाँ? रायपुर में। अब सांझ होत रहिस हे, ओकर माँ ल चिंता हो गे, सबले चिंता होथे माता मन ल, है ना, बेटा के, बेटी बेटा घर परिवार, माँ मन के ये चिंता से भाई, हर कोई माता चाहथे कि मोर घर परिवार सुख शांति से रहय, मोर बेटा बेटी सुख शांति से रहय। मंदिर में जाही तब वो अपन बर नहीं मांगे, वो भगवान से उहीच मांगे, हे भगवान, मोर परिवार ऊपर अपन कृपा बनाए रहे, मोर पुत्र परिवार के ऊपर कभू कोई संकट मत आए, ओकर पाँव में कभू कांटा मत गड़े, इहीच ला मांगही। तब वो फोन लगाथे, "बेटा, कहाँ हस गा?" कथे, "रायपुर में हंव दाई," कथे। "ए, आवत हंव दाई, आवत हंव, एक कनिक लागही," कथे। ओकर दाई कथे, "मत आ बेटा, मत आ।" "काबर, रात हो गे?" "झन आ बेटा, भइगे रात हो गे गा, आज भर तोर ममा घर रहि जा," अइसे कथे। अब वो लइका ह कथे कि नया साल हरे माँ, मैं आहूँ कहिके। त का होगे गा, नया साल हे त आज भर तोर ममा घर रहि जा, सुबह आ जाबे बेटा कथे। वो लइका मान गे। ओकर बाद जेन ओकर दोस्त रथे ते मन लगाथे उही बेटा ल फोन, "कहाँ हस यार डमरू, जल्दी आना जी," कथे। "नहीं जी, हमर माँ मत आबे केहे, आज रुक जा केहे हे, त मैं इहिंचे रुक गे हंव, रायपुर में नहीं आ सकंव भई," कथे। "नहीं, तोला आएच ला लागही, आना जी, यहाँ केक वेक ला के रखे हन, पार्टी वार्टी मनाबो कथन, मस्त जाबो त," अइसे कथे। "नहीं जी, मना करे," कथे। "नहीं, तोला आएच ला लागही, तभे बनी, साल भर में एक घांव आथे," अइसे किहिस। अब वो अपन संगवारी मन के बात ला मान के आगे दाई हो, निकल गे रात्रि के समय। अउ रात्रि के समय कतना भीड़ रथे शहर पहर के कारोबार, अउ नया साल के उत्साह अउ ज्यादा रथे सब नवयुवक मन ला खास करके। आवत रथे त ओकर एक्सीडेंट हो जाथे दाई हो। अभी बस दुर्घटना होय नहीं, तेकर कारण से पूरा हड़ताल चलत हेवे, बस वाले मन के घलोक हड़ताल हे, अउ पूरा पेट्रोल घलोक नहीं मिलत हे कि सुनई आत रहिस आज। डमरू एक्सीडेंट हो गे, खतम हो गे। फोन आथे माँ करा, माँ रोवत हे, विलाप करत हे, बात ल नहीं माने बेटा। अब वास्तविक जाता माता पिता के बात नहीं मानही ना, ओकर कभी हित नहीं हो सके दाई हो। ओकरे सेती कथे दाई ददा के बात ला मानो। वो लइका बात ला मान के अपन माता पिता के, माँ के बात ला मान के रुक जतिस, त वो घटना नहीं होतिस। आज माँ जे 9 महीना ले रखे रथे अपन कोख में, उही जानथे कि अपन पुत्र के पीड़ा कतना होथे, दुख कतना होथे ते। संगवारी मन बर तो उही दिन उही बादर हे, अउ पार्टी मना लिही, लेकिन का वो महतारी के डमरू वापिस आही का? आही दाई हो? नहीं आय, जेन तो सदा दिन बर चल दिस। तो इही सब ला हमला सोचना हे। आज जोन विदेशी परंपरा हे, हमन बर्थडे मनाथन, वो बर्थडे हमर मन के नो हे। आज तक कोनो अपन घर के दीपक ला फूकथे का, बुझाथे? लेकिन वो बर्थडे मनाही त केक काटही ना, त वो दीपक जलाही, त वो दिया मन ला फूक फूक के बुझाथे मुंह। जेला नहीं मानना हे तेला मानथन, नया साल ला मानथन, एला मानथन, ओला मानथन। आज देखन ना, कहीं ना कहीं ओकरे सेती मैं अभी पहिली अउ बात रखे रहे हों कि कहीं ना कहीं संस्कार के कमी होत हे। अपन सनातन धर्म ला पहचानो, अपन धर्म ला पहचानो। का हमर देवी देवता कमी हे दाई हो? मैं देखत हों, कई झन अलग-अलग हे, हमरे घर आ रहे, हमर घर सियान के तबीयत खराब रहे, एक झन कथे, "तुहर घर सियान बर हमन प्ले करबो, तहन वो बने हो जही," कथे। मैं कथों, "ओकर आँखी नहीं दिखत हे, बने हो जही, चल नहीं सकत हे, बने हो जही।" एक जगह गे रहों, त वो कथे, "24 घंटा के मरे रही, तहू ल मैं जिंदा कर देथों," कथे, तुरंत उहाँ लौट के आ गे। त ते मरे ले जिंदा कर डरे, त ते तो भगवान बन गे, सही नहीं? अउ जब 24 घंटा के अंदर के ते जिंदा कर डरे, मतलब ये संसार में कोनो मरहीच नहीं। अइसे अइसे आज लूट फसाद के जमाना आ गे हे। आज हमर में का ईश्वर भगवान के कमी हे? हम देखेन त कतनो दुर्घटना होइस, लेकिन राम रामायण पढ़इया अउ हमर छत्तीसगढ़ में बहुत कम कोरोना काल में मरिस दाई हो। अउ दूसरा जे मन नइ माने नहीं, तिही मन डहन जादा सिराइस सब। अपन धर्म ल पहचानो, मानो भगवान ल, प्रेम करो, पूजा करो, प्रार्थना करो, तभी हमर ये मानव जीवन के उपलब्धि होही दाई हो। अब ये बात निकलिस नहीं त एक ठन आने चुन बात बतात हों। एक झन आदमी रहय, हमरे जात सगा हरे, वो हर हमरे धर्म के हरे, वो आदमी के नाम रहय छेदीलाल। वो बस ओतकीच बर दुखी रहय वो हर। कोनो कथे त ए जी छेदीलाल अइसे कहे नहीं, त वो अपन नाम से शर्मिंदा रहय। त कथे, छी, मोर नाम हर करहा छेदीलाल हे, त मोला तो कल धर्म परिवर्तन कर लेतेंव, दूसरा नाम रख लेतेंव किहिस। तब ओ गिस काकर कर, उही दूसरा जात कर, ओ का कथे तोला कहे ल घलोक नइ आय वो। क्रिश्चियन वाला मन में, त ओकर कर गिस, त वो जाथे त पूछथे, मोला धर्म परिवर्तन करना हे जी। ठीक हे, नाम बदलाना हे मोर बर, बढ़िया सही नाम खोज देते, कथे, ठीक हे, त का नाम रखना चाहिए कथे, त मिस्टर होल सिंह अइसे कथे वो। छेदीलाल के नाम का रखिस, मिस्टर होल सिंह। आदमी सुनथे त कथे, अरे, पहिली मोर नाम रहिस छेदीलाल, छेदी मतलब छोटे छेदा। अब ओकर ले बड़े वाला होल हो गे, होल, मिस्टर होल सिंह, ए त अउ गड़बड़ हो गे कथे। अइसना म नइ बने, दूसरा बदल लेथों, तब का करी, ओकर ले मुसलमान में चल देथों किहिस, मुसलमान मन के भाई मन कर गिस। अब मुसलमान भाई मन कर जाथे त कथे, मोला अपन नाम परिवर्तन करना हे, तुंहर धर्म म मिलहूं कथे। ठीक हे, मिल जाबे। त मोर बर बने सही नाम खोज देतेव कथे। हाँ, खोज देबो। तब ओकर बर का नाम खोजिस दाई हो? का नाम खोजिस? मिस्टर सुरंग अहमद खान, अइसे किहिस। वो आदमी कथे, ददा, मैं त नइ बांचों। पहिली छेदीलाल मतलब छोटे छेदा, ओकर बाद दूसरा जगह गेंव त का हो गे, होल सिंह, ओकर ले बड़े वाला। अब ओकर बाद का हो गे, सीधा सुरंग बन गेंव मैं तो। अइसन में नइ हे कल्याण, ओकर ले मोरे नाम अउ मोरे धर्म बने रहिस कथे, फेर अपन धर्म म वापिस आथे। तो सबसे अच्छा हमर ये मानवता हिंदू धर्म, अउ हिंदू मन के सनातन धर्म का हे, तो एक मानवता होना चाहिए। भगवान राम हे तउन हा ये धरती में तो काला स्थापित करे हे, मर्यादा ला, है ना, मानव धर्म ला। मानव काम हरे मानव, लेकिन आज हमन देखथन त सब मानव ल का बन गे हन, दानव। बस इहीच ला समझना हे, अउ कुछ बात नहीं हे। तो आवो, समय घलोक शायद हमर मन के हो गे हे, हो गे ना भैया? एक भजन के बाद, तो मोर महतारी हो, एक भजन के बाद आप सबसे सादर विदाई। प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र की जय। हाँ, यही बीच में मन्नू जेन हरे कि सेन हरे? सेन हरे ना? मन्नू सेन कहाँ हरे भैया? जादा पढ़े नइ हे भाई, पढ़े नइ हे, सातवीं आठवीं पढ़े। घसेटी वाला नइ चिन सकन गा। अउ प्रताप यादव सह परिवार लगत हे, मन्नू सेन सह परिवार, प्रताप यादव सह परिवार, ये सब्बो झन की तरफ से पूरा जैन परिवार अउ यादव परिवार दूनों की तरफ से भगवान के चरण कमल में सादर सादर 101 रुपया के दान हो हे। ये दूनों 101 रुपया दान करे ना, भगवान से हम दुआ करथन कि ये मन ला 100-100 के जगह में ओकर ले डबल तिबल दे, हजारों दे, लाखों दे, करोड़ों दे, दिन दुगुनी रात चौगुनी तरक्की करे। हमेशा ओकर पुत्र परिवार के पाँव में कांटा मत गड़े, हमेशा भगवान अपन कृपा ओकर ऊपर बनाए रखे। यही मनोकामना के साथ प्रेम से बोलो उनकी श्रद्धा भक्ति की, उनके कुटुंब परिवार की, जय। श्री रामचंद्र की जय। तो आवन, फरमाइश करे रहिस हमर भाई मन, साईं भजन गाना हे, तो आप सबके चरण कमल में एक साईंनाथ के भजन। प्रेम से बोलो साईंनाथ बाबा की जय। बाबा, जिसने देखा तेरा जलवा, वो तेरा हो गया। मुख मैं देखता रहा और सवेरा हो गया, और सवेरा हो गया। आज। दुनिया वालों जरा देख लेना, साईं बाबा का सिक्का चलेगा। साईं बाबा का सिक्का चलेगा, चलेगा, साईं बाबा का सिक्का चलेगा। साईं बाबा का सिक्का चलेगा, चलेगा, साईं बाबा का सिक्का चलेगा। आजमाना है तो आजमा लो, आजमाना है तो आजमा लो, अरे पानी से दीपक जलेगा। दुनिया वालों जरा देख लेना, साईं बाबा का सिक्का चलेगा। साईं बाबा का सिक्का चलेगा, चलेगा, साईं बाबा का सिक्का चलेगा। साईं बाबा का सिक्का चलेगा, चलेगा, साईं बाबा का सिक्का चलेगा। जय हो। हरि ओम हरि, हरि साईं हरि, हरि ओम हरि, हरि साईं हरि, हरि ओम हरि, हरि साईं हरि, हरि ओम हरि, हरि साईं हरि। चलो रे भगतो शिरडी नगरिया। चलो रे भगतो शिरडी नगरिया। प्यारी सजी है साईं बाबा की दुवरिया। प्यारी सजी है साईं बाबा की दुवरिया। चलो रे भगतो शिरडी नगरिया। चलो रे भगतो शिरडी नगरिया। प्यारी सजी है साईं बाबा की दुवरिया। प्यारी सजी है साईं बाबा की दुवरिया। ओ चलो, ओ चलो, ओ चलो, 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 शिरडी में जाकर के देखो। चलो शिरडी में जाकर के देखो, सबकी किस्मत का ताला खुलेगा। दुनिया वालों जरा देख लेना, साईं बाबा का सिक्का चलेगा। साईं बाबा का सिक्का चलेगा, चलेगा। के न जीता न जीता तौल के। नाप के न देता न देता तौल के। जब भी है देता देता दिल खोल के। जब भी है देता देता दिल खोल के। जब भी है देता देता दिल खोल के। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा बंद वाला, जो राम जी की ताली ना बजाए। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा बंद वाला, जो राम जी की ताली ना बजाए। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा बंद वाला, जो राम जी की ताली ना बजाए। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा बंद वाला, जो राम जी की ताली ना बजाए। जो राम जी की ताली ना बजाए, जो राम जी की ताली ना बजाए। जो राम जी की ताली ना बजाए, जो राम जी की ताली ना बजाए। जो राम जी की ताली ना बजाए, जो राम जी की ताली ना बजाए। जो राम जी की ताली ना बजाए, जो राम जी की ताली ना बजाए। उनकी होठों पे, होठों पे, होठों पे, होठों पे, उनकी होठों पे लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा बंद वाला, प्रभु की जयकारा ना लगाए। उनके हाथों में लग जाए ताला, अलीगढ़ वाला, सभा बंद वाला, जो राम जी की ताली ना बजाए, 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 जो राम जी की ताली ना बजाए। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। प्रेम से बोलो लखन सिया रामचंद्र की।